आहे त क़ुरान करीम में जेके रब महबूब जूं सिफ़तूं बयान कयूं आहिनि कुछ सिफ़तूं इहे तौरात में भी ज़िक्र आहिनि। समझो था रब करीम क़ुरान करीम में फरमायो था ए महबूब तू शाहिद आहीं चाही शाहिद आहीं। शाहिद लुगत जे साहिबन लिखियो आ त उन्हीं खे चइबो आ जेको कंहिं भी शइ जो बसारत सां या बसीरत सां मुशाहिदो करे। पर इन्हनि ॿिन्ही ॻाल्हियुनि में इहा ॻाल्हि त चिटी साबित आहे त बसारत भी तॾहिं थींदी बसीरत भी तॾहिं थींदी जॾहिं उहो मौजूद हुजे। हबीब करीम सभिनी जे लाइ शाहिद आहिनि रुगो हिन उम्मत जे लाइ न पर अॻियुनि उम्मतुनि जी भी क़यामत जे ॾिहाड़े मुस्तफ़ा करीम शाहिदी ॾींदा। चओ सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतीयो हदीस मुबारका में आहे जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो सभिनी नबियनि सगोरनि जूं उम्मतूं गॾु थींदियूं। अल्लाह जा नबी सगोरा उते मौजूद हूंदा। महशर जे मैदान में रब करीम पुछंदो त ॾियो ख़बर तव्हां एतिरो ज़मानो रहियो तबलीग कयव मुंहिंजी दावत ॾिनव पर माण्हुनि घणनि तव्हांजी इत्तिबा कान कई। जीअं मुस्तफ़ा करीम फरमायो त कंहिं नबीअ जे पुठियां हिकिड़ो उम्मती हूंदो कंहिंजे पुठियां ॿ उम्मती हूंदा कंहिंजे पुठियां टे या अञा वधीक हुजनि। रब करीम पुछंदो त नबी सगोरो छा तव्हां वाकई मुंहिंजो पैगाम पहुचायो माण्हुनि ताबेदारी छो न कई। उन्हनि उम्मतुनि खां जो पुछा कई वेंदी हू चवंदा त असां वटि को बि ड्रेजारींदड़ कोन आयो केर बि असां वटि कोन आयो जेको असांखे जन्नत जूं बिशारतूं ॾे हा। हबीब करीम जा प्यारा उम्मतीयो जॾहिं ये कूड़ ॻाल्हाईंदा अल्लाह जा नबी फरमाईंदा त असां बिल्कुलु पैगाम पहुचायोसीं। रब करीम फरमाईंदो त ॾियो ख़बर नबीयो तव्हांजो शाहिद केर आहे। छा फरमाईंदो रब त तव्हांजो शाहिद केर आहे त तव्हां पैगाम पहुचायो। उहे नबी सगोरा अर्ज़ कंदा त या रब मोहम्मद करीम जी उम्मत असांजी शाहिद आहे। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। हीअ उम्मत भलारी उम्मत जंहिंजे लाइ रब करीम फरमायो कुंतुम खैर उम्मतिन उखरिजत लिन्नास। अॼु ताईं जेके भी उम्मतूं आयूं आहिनि ऐं महबूब जी उम्मत मां सभिनी खां भलारी आहियो। मलाइकनि ये नबी सगोरा अर्ज़ कंदा त या रब महबूब जी उम्मत असांजी शाहिद आहे। रब फरमाईंदो उनखे वठी अचो हिन उम्मत खां शाहिदी जो पुछी वेंदी। हीअ उम्मत हर महबूब जे कलमे पढ़ण वारो उम्मती शाहिदी ॾींदो त या रब बिल्कुलु नबीयनि पैगाम पहुचायो ही कूड़ था ॻाल्हाइनि। सुभान अल्लाह। ज़ोर सां चओ। हू चवंदा त ही तो उन टाइम ते हुया ई कोन को शाहिदी कीअं था ॾियनि ही त असां खां आख़िर में आया आहिनि उन टाइम ते ही हुया ई कोन के। रब करीम पुछंदो त ॾियो ख़बर कीअं था तव्हां शाहिदी ॾियो। हीअ उम्मत अर्ज़ कंदी त या रब करीम वाकई असां उन ज़माने में कोन हुयासीं पर असांखे उन महबूब मोहम्मद करीम ॿुधायो जंहिं जहिड़ो को सचो दुनिया ते आयो ई कोन्हे को। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। हबीब जा प्यारा उम्मतीयो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
जेको कुरान करीम बुधायो आए अल्लाह जो किताब जेको बुधायो उनय में भी हो खुलियल नमूने सां जिक्र थियल आहे। नबियन सभिनी अल्लाह जा पैगाम पहुंचाया। मुस्तफा करीम जे सुन्नतुल मा हदीसन मा साबित त हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मत खां अॻ में जेके बि क़ौमूं आयूं आहिनि अल्लाह ताला जी ज़ात व बरकात नबियन सगोरन खे उन्हनि जी हिदायत जे लाइ हर ज़माने में मोकिलियो आहे। पोइ किन उन्हनि नबियन जी ॻाल्हि मञी किन इनकार कयो केतिरियूं तबाह थी वयूं पर हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़बानी असां ॿुधो आहे त अल्लाह जा नबी सच्चो पैगाम खणी आया। नारे तकबीर।